होखेला चुभन चुभन चुभन, देखा न सजन तनी देखा न सजन। अक्षरा के विवाद पार्ट 2। अब रउआ सोच रहल बानी कि कहीं अक्षरा और पवन के विवाद अगेन तना हो गईल। ऐसन बिल्कुल नहीं खे। ई विवाद पवन और अक्षरा के बीच ना, बल्कि खबरन के मानी तई विवाद भइल बा रितेश और अक्षरा के बीच। दरअसल एगो निजी वेबसाइट पर छपल खबर के मुताबिक रितेश और अक्षरा में एगो फिल्म के शूटिंग के दौरान विवाद भइल और ये विवाद इतना बढ़ल कि अक्षरा के FIR भी दर्ज करावे के पड़ल। हालांकि ये मामला पर अक्षरा अपन सफाई दे चुकल बाड़ी कि इन दिनों लॉकडाउन के वजह से वो मुंबई में करीब 60 दिन से बाड़ी, तो वाराणसी कैसे पहुंच सकेली। ई खबर के अक्षरा झूठ और बेबुनियाद बता रहल बाड़ी। तो रितेश के तरफ से ई मामला पर कोनो प्रतिक्रिया नहीं खियाइल। रवा के याद दिला दी कि पवन अक्षरा विवाद के बाद रितेश ही उ शख्स रहले जे अक्षरा के फेवर में लाइव आके बोलले रहले। वो मुश्किल घड़ी में अक्षरा के साथ दिले, जेकरा बाद भोजपुर में ई कदम खातिर रितेश के सराहना भी भइल। रवा के बता दी कि तब से ई जोड़ी एक से एक फिल्म साथ कर चुकल बा। कई फिल्मन के तो ट्रेलर भी डिजिटल प्लेटफॉर्म पर रिलीज कइल जा चुकल बा, जे जल्द ही सिनेमा घरन में दस्तक देही। इंतजार बात अब बस लॉकडाउन खुले के। वैसे ही सोचे वाली बात बा कि अगर इन दिनों शूटिंग नहीं खे होत तो विवाद कैसन। और वैसे भी अक्षरा और रितेश के रिश्ता भी जग जाहिर बा, ई दोनों के दोस्ती भी काफी अच्छा है। तो विवाद के हु जानबूझ के फैला रहल बा या कोनो और बात बा। अब जे भी बात होई ई तई स्टार से जाने। रितेश अक्षरा के फैंस के त इंतजार बा बस इनकर आवे वाला फिल्म के, जेकर दीदार रउआ के जल्द होई। एंटरटेनमेंट डेस्क सूर्या भोजपुरी। भोजपुर के हर अपडेट जाने खातिर करी सूर्या भोजपुरी के YouTube चैनल सब्सक्राइब और बेल आइकन जरूर दबाएं। और जानी हर अपडेट अपन फेवरेट सितारन के, और देखत रही सूर्या भोजपुरी अंदाज भोजपुरिया।